काबर कि एकर गोड़ ह मतलब लंगड़ी हो गई। दिख जाथे गा रे संगवारी हो, अब दिखत होही तभी मतलब ए काय लंदर फंदर एती आ जात हे। और मुंह ला मतलब देखात घलो नहीं है वो। हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप ला स्वागत है। और संगवारी हो, अभी बजत हे सुबह के 9 बजत हे संगवारी हो। और अभी अभी ईटा बना के आए हन और खाए बर बैठ गए संगवारी हो। और ये तरफ देख सकत हो, भात, आलू भाजा, दाल और कढ़ी। आज तो सागे ही साग दिखत हे संगवारी हो। और यहाँ दे हमर छोटे छोकरी, ये भी अभी खाए के जुगाड़ लगात हे संगवारी हो। और मैं भी खात हूँ। और हमर लइका मन तो आ दे खोल में खात हे मन हा। और मैं भी खात हूँ संगवारी हो, बहुत ही भूख लागत हे। तो संगवारी हो, तन के खाना खा डरे संगवारी हो, मतलब दबा के। और अतका खा डरे संगवारी हो, तो मतलब उबुक चुप लागत हे, भूख लागत हे सब बड़। तो ज़्यादा खा डरे हूँ संगवारी हो। और ये तरफ देख सकत हो, हमर ईटा ला मतलब पूरा लेगिन हे संगवारी हो, देख सकत हो। मतलब एक ठा ईटा नहीं बचे हे, वो जतना दिखत हे, वो मन खराब वाला हे, और वो वाला ला मतलब आज बनाए हन संगवारी हो, कच्चा दिखत ते हा। और पूरा सब ईटा ला मतलब लेगिन हे, देख सकत हो, पूरा खाली खाली लगत हे संगवारी हो, मतलब हेल्ला लगत हे। और ये दे सुते बर मतलब खाली बनावत रहिन हे, मतलब घर में गरम लगथे तो ईटा जतना मतलब ये वाला खराब वाला बाँचे हे संगवारी हो, तो मतलब ओला बनाही सुते बर एकरा, तो एकरा मतलब सुतबो अगर घर में गरम लगही ता। और वहाँ दे हमर बड़े छोकरी हे तो ओदे माटी खोने भिड़ गे नहीं, और वहाँ दे माटी खोने हन तेला आज भिगाबो संगवारी हो। और एला और खोनत हे कलवा। और हमर छोटे छोकरी तो यहाँ दे, ये देख रहा, बर्तन वर्तन धोत हे संगवारी हो। तो अभी जाथों मैं यहाँ माटी वाटी मतलब खोने रहबो। और अभी तो फिलहाल पानी वानी भी चालू करे नहीं है। तो अभी जाथों माटी खोने बर और देखथन कब तक पानी दिही तो। और मतलब काफ़ी लेट करथे संगवारी हो पानी दे बर। और मतलब धूप में काम करथन तो हालत ख़राब हो जाथे, का ही बतान। अतना जन मतलब पानी दे देही तो काफ़ी अच्छा होतिस। और ये दाई ये यहाँ करत हे संगवारी हो, हमर ये लइका मन खाली ये दे, खाली गेम, खाली गेम। तो संगवारी हो दे, काय कहते हैं, बिल्ली वाला मतलब खेलत हे दे। तो अभी जाथों माटी खोने बर। तो संगवारी हो, अतना कन ईटा बनाए हन, मतलब कल शाम के और आज देख सकत हो, एक कच्चा दिखत, अतना ल बनाए हन संगवारी हो, मतलब शाम को और सुबह के। और अभी देख सकत हो हमर छोटी छोकरी और माटी भी भिगात रहे हन संगवारी हो, देख सकत हो खांची उची के मतलब रेडी कर दे हन। पानी कतना भरे हन, मतलब धूल माटी संगवारी हो, देख सकत हो, मतलब अंदर नहीं सेधे तो पानी ज़्यादा भरे हन। और ये वाला में भी भरे हन संगवारी हो। और ये वाला में मतलब कच्चा ईंट, मतलब देख सकत हो, वाला अंदर में डाले हन, मतलब गले रही, तो ओला आज भिगा दे हन संगवारी हो, काली पलटी करबो ओला। और का कहते हैं, पानी देख सकत हो संगवारी हो, मतलब कैसे पलाए हन झिल्ली में, मतलब ऐसे पलाए ले मतलब माटी नीचे तक गिर जाथे संगवारी हो। तो अभी देख पानी वानी भर दिहन और एला भी मतलब थोड़ा देर के बाद पलटी करबो संगवारी हो। और हमर बड़े छोकरी ह संगवारी हो, देख सकत हो ईटा वाला लेगत हे संगवारी हो, खराब वाला ईटा ला, ओकरा मतलब सुते के मतलब बनाही संगवारी हो। तो ईटा वाला अभी डुहारत हे, ओकरा लेगत हे। और हमन अभी पलटी वलटी करबो एक कनिक बाद संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह माटी वाटी पलटी कर डारे हन संगवारी हो, और मतलब लिपई उपई पूरा कर दे हन, देख सकत हो। और पलटी करे ले तो मतलब हालत खराब हो गई, मतलब अंदर आनी से दृश्य संगवारी हो। और आप मन ला दिखात हूँ हमर डबरा के का हालत कर दे हे हमर लइका मन ह, आप मन ला जाके दिखात संगवारी हो। तो देख सकत हो मतलब पानी ह संगवारी हो, मतलब पूरा मतलब कलर कलर हो गए हे, देख सकत हो। और हमर लइका मन ह करिन हे मतलब डबरा ला, और देख सकत हो झिल्ली हे रे, ये झिल्ली मतलब रंग रही संगवारी हो, मतलब एमे डाल दे रहिन हे तो मतलब पूरा डबरा के पानी पूरा कलर कलर हो गए। और देख सकत हो एदे हमर बदमाश लइका मन ह। तो अभी जाथन संगवारी हो गोड़ हाथ धोए बर। तो संगवारी हो, नहा नोई के हमन तैयार हो गए हन संगवारी हो, और घासी लागत हे संगवारी हो, काबर कि मतलब रात को ईटा बनाथन ओकर सेती नहाए के बाद मतलब घासी लागथे। और दे लइका मन मोर संग में बैठे हे संगवारी हो। और यहाँ दे हमर छोटे छोकरी अभी नहा के इसे काय कहते हैं, तेल वेल लगात हे संगवारी हो। और ये दे हमर छोटे नोनी, ये तो तैयारी हो गई, काजल वाजल लगात आ रहे हे। और ये ह तो घलो तैयारी हो गई हे, देख सकत हो। और चल हाय बोल, हाय बोल, हाय बोल, नहीं बोलस। भाग, भाग, भाग। पापा का? पापा का? तो संगवारी हो, मतलब भाग कथे त उद्दे कथे, पापा का कहाथे तो कहाथे। और एदे हमर छोटी छोकरी तो अभी तेल वेल लगात हे। और दर्पण देख सकत हो संगवारी हो, कतनी बड़ दर्पण हे, देखा तो दर्पण ला, देखा ना। तो संगवारी हो, आप मन ला दिखात हंव कतनी बड़ छोटे कुन दर्पण हे। तो देख सकत हो संगवारी हो, कतना छोटे कुन हे। चेहरा घलो मतलब बने ढंग से नहीं दिखत हे संगवारी हो, लेकिन कैसे मतलब ये होथे तो धर, पकड़, पकड़। तो रोथे संगवारी हो दर्पण में, एमे दिख जाथे शकल, दिख जाथे कहा रे संगवारी हो, और दिखत होही तभी मतलब वही में मतलब यही करथे। और तैयारी वारी होथे। और हमर काय कथे बड़े छोकरी हे तो वो तो सुत गे संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। तो देख सकत हो, ये तो पूरा मतलब गहरी नींद में चले गए हे, देख सकत हो। माटी वाटी खोनिस हे संगवारी हो, ओकर सेती मतलब नहाए के बाद मतलब काय कथे, उंघासी भी लागथे और सुस्त लागथे, तो मतलब सो गए हे। और ये तो कुसुम हे रे, ये मतलब काय उंघासी लागही, ये मन तो मतलब बुलत रथे संगवारी हो, काबर कि मन रात भर सुतथे मन ह। और हमन ला घलो उंघासी लागत हे, लेकिन अभी मैं खाना खाथों संगवारी हो, ओकर बाद थोड़ा रेस्ट करहूँ। तो अभी तो फिलहाल देख सकत हो कतना तगड़ा धूप हे, बहुत ही हालत खराब हे संगवारी हो। और अभी तो अभी काय कथे रेडी होत हे, ओकर बाद खाना वाना खाबो संगवारी हो। तो संगवारी हो, हमर बड़े छोकरी एदे अभी सुत के उठे हे, मतलब आराम से मतलब सो के उठ गे नहीं। और देख सकत हो लइका मन ला गन्ना खवात हे संगवारी हो, यहाँ दे दोनों लइका ला। और हमर छोटे छोकरी हे तो मतलब यहाँ नहीं सुत के संगवारी हो, किचन रूम में सुते हे। आप मन ला अभी जाके दिखाहूँ कैसे सुते हे तेला। और यहाँ नहीं सुते हे, और मैं भी अभी सुते नहीं संगवारी हो, काफ़ी मतलब उंघासी लागत हे, लेकिन वीडियो एडिट करत रहेन ओकर सेती मतलब दिन भर मतलब मैं सोऊँ नहीं संगवारी हो, काबर कि मतलब एडिट भी करत रहत हूँ ओकर नाम से। का होगे? तो संगवारी हो, हमर लइका मन का बतान, हालत खराब कर देथे। गन्ना गिर जाथे, उसी में रो देथे। हाँ, देख रहा। मतलब खुद बिन नहीं पाते संगवारी हो, और मतलब बिन के देथे। ऐसे लइका मन ही, मतलब हमर मन के लइका मन हावे। और देख सकत हो, बतिया। हाँ, ये भी गन्ना खात हे हुआ। गन्ना दे दे। गन्ना खा लो का? तो संगवारी हो दे दी थी गन्ना। तो जूठा गन्ना ला कोन खाही? हैं? जा खेलबे जा। तो कैसे आराम से नींद परिस, नहीं परिस? नहीं परिस हे। नहीं परिस हे? हाँ। कैसे भाई, अउ सुतबे? नहीं सुता। तो संगवारी हो, अतना मतलब सो के उठ गए, बहुत जान में सोए रहिस हे और अभी उठे और कहाथे कि मतलब ए काल अंदर फंदर आ जात हे। ये लोग अच्छे देखे संगवारी हो। अब मतलब बाहर में मतलब बहुत हवा चलत हे संगवारी हो, बहुत ही तेज हवा आज, पता नहीं आज का हे, गर्रा धुका होई कि का होई तो पता नहीं, लेकिन हवा चलत हे, वरना घर अंदर में मतलब टांगे हे। तो मतलब ये अतने जाने सुते हे, मतलब अच्छा से नींद नहीं होए कहाथे ना। हाँ, गोड़ा पिरात हे, नींद ह बने ढंग कहाँ पर। तो मतलब गोड़ पिरात हे केकर संगवारी हो, और मतलब सांचा रेंग रेंग के, मतलब ईंटा बनावे तो मतलब सांचा ला पकड़ के रेंगना पड़थे, तो ओकर नाम से मतलब हाथ पैर दर्द करथे। का बताऊं संगवारी हो, एक ठो मतलब गोड़ हा हे होथे, मतलब पिरात हे। हाँ, मतलब सांचा रेंग रेंग के। पता नहीं सांचा रेंग के होइस हे का। तो ये दे हमर लइका नाचत हे संगवारी हो, नाच ना। दे नाचत रहिस हे, नाच तो ना नहीं। नाच दे बेटी, नाच दे। नाच। बाजा बाजा ल कैसे नाचथा? नाच ना रे। नहीं नाचना रे, सही काटा। अभी इच्छे वाला मोबाइल लानते कर देले, फिर नाचे एक भिड़िया से संगवारी हो। का बतान, बहुत ही चाली मारे, ये तो देख सकत हो, दे नाचत हे। अभी फिर बंद कर दिस। ऐसे हमर लइका मन हावे। एक कन वाला गाना वाना बाजिस, मतलब नाचे बस शुरू। ये और ये। नाच के बता तो नोनी, कैसे नाचथा? नाच दे, नाच के बता। वो दे, नाचत हे, तहु नाच। तो संगवारी हो, गाना ही चलत हे, ओकर नाम से गाना चलही ले, खुदे मतलब नाचे बर भिड़ जाही। और संगवारी हो, मतलब एला काय कहते हैं, सूजी उजी देवाना पड़ही ना। हाँ। काबर के एकर गोड़ हा मतलब लंगड़ी हो गई, मतलब पिरात हे तो एला इंजेक्शन देवाना पड़ही, लेकिन देखबो, इंजेक्शन देवाबो अगर अच्छा नहीं होही तो। और संगवारी हो, भट्टा आए के बाद मतलब गोड़ हाथ तो मतलब दर्द करते ही करथे, और का कथे लंगड़ी लंगड़ा हो भी जाथे, लेकिन हाँ, लंगड़ी लंगड़ा होथे वो अलग बात है, लेकिन दिन और रात मतलब कमाबे तो हाथ पैर मतलब दर्द से दर्द, मतलब सब ह दर्द करथे, खाली का कहते हैं गोड़े च नहीं, है कि नहीं? हाँ। और यहाँ के काम है मतलब कुछ अलग ही काम है, मतलब ज़्यादा काम मेहनत करना पड़थे दिन और रात। रात के मतलब वही 4-5 घंटा सोबे, 4-5 घंटा घलो नहीं, 4 घंटा लगभग। और दिन के तो मतलब वो मान ले 1 घंटा ऐसे मतलब सोथन, है कि नहीं? हाँ। मतलब ये मन सोथे, मैं तो सों नहीं। और मतलब सुते हुए भी चैन से नहीं सकत भट्ठा आए के बाद, है कि नहीं? हाँ। और ले चलो संगवारी हो, अभी जथन हमार छोटे छोकरी ल देखाथन, कते करा सुते हे तेला। तो संगवारी हो, अभी देखात हूँ आप मला, देख सकत हो संगवारी हो, मतलब एकदम मजे से सुतथे किचन रूम में, पूरा मतलब नींद वींद पूरा पर गए काय, पूरा मुड़ वाला पूरा ढक ले हे। तो एकर नींद पर गए संगवारी हो। कैसे करा सुते हे, वहाँ कैसे सुते हे? गरम थे। मतलब एकरा हवा चलत हे तो अच्छा लागत हे। तो संगवारी हो, काफी मतलब हवा चलत हे संगवारी हो, देख सकत हो दे। और रुख मन कैसे हालत हे तेला, तो एकरा मतलब अच्छा लागत हे ना। तो मतलब एकरा ठंडा ठंडा लागत संगवारी, ओकर सेती ये ह एकरा सुते हे। और मुँह ला मतलब देखात घलो नहीं हे, अउ हूँ हूँ करत हे। तो एला सुतन देथन संगवारी हो, काबर डिस्टर्ब नहीं करन, मतलब मेहनती डौकी मन हरे, है कि नहीं? सही कहा तो नहीं बता। नहीं जानो। तो ले एला आराम करान दे संगवारी। तो संगवारी हो, मैं आ हों आमा करा संगवारी हो, एकदम मतलब बहुत ही बढ़िया लागत हे, मतलब ठंडा ठंडा हवा चलत हे संगवारी हो, और मतलब छाँव में बैठो हूँ मैं यहाँ, बहुत ही बढ़िया लागत हे। और ये तरफ देख सकत हो संगवारी हो, काफी अच्छा दिखत हे, देख सकत हो ये गन्ना हरे संगवारी हो, ये मन में सब में गन्ना रहिस हे, और फिर से मतलब जगत हे, देख सकत हो मतलब छोटे छोटे मतलब होए हे अभी संगवारी हो, और काफी हवा चलत हे, देख सकत हो। और वहाँ दे भट्ठा संगवारी हो, और वहाँ दे हमर घर, वहाँ दे, और ये तरफ में घलू घर हावे संगवारी हो, देख सकत हो, मतलब पड़ोसी मन के घर हे। गन्ना रहिस तो मतलब ये नहीं दिखत रहिस हे। और वो दुकान ला तो मतलब आप मन ला दिखाओ संगवारी हो। और एकरा काफी अच्छा लागत संगवारी हो, मतलब हवा चलत हे तो मतलब एसी में जैसे मतलब लागत होही वैसे मतलब लागत हे। और मोला तो पता नहीं है, मतलब हम तो कभी एसी में मतलब रहे नहीं हन तो काला जानबो, गरीब गुजरा आदमी। त ब्लॉग ला एंड करथन संगवारी हो, और आप मन कमेंट करके बताओ आज के ब्लॉग कैसे लगिस, और अच्छा लगिस तो लाइक करू और चैनल ला सब्सक्राइब कर दो यार, दया रहम करो और सब्सक्राइब मारो फटाफट। तो नेक्स्ट ब्लॉग मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।